ये दे छट्ठी होथे, हैं? त वो छट्ठी वाला घर जाके ओला काय बूता परे होही, हैं? घर वाला मन तो छट्ठी वाला मन के सगा सोदर ला खवाथे, पियाथे, त एला काय जिम्मेदारी होही दई, हैं? उकर घर जाके मनमाने रितिया हे, रितिया हे, ले एको कनी नी लागे ओ निमान से। गांव के कहीं काम होथे, अउ घर में जाके उहाँ रितियातिस, अउ कहीं हेल्प करतिस, तेकर बात अलग ए दई। छट्ठी सामर के बूता ए, उकर घर मन करतिस, उकर जात सगा मन करतिस। अउ ये ह सरपंच ह बिहने के गे हे, कोन जनी खाथे, पियाथे, कइसे करथे, तभी ले ओकर पता नी हे। घर में का होथे, का नी होथे, येला कोई संसो फिकर नी हे। मैं माईलोगिन के जात हड़बिड़ हड़बिड़ होत हों, ना तो धान पान ह लुआ हे, ना तो घर के बूता काम हर होए। अब बिहने के उठ के गे हे, तेला भी ले ओकर पता नी हे। आ ले ले सरपंच, तोर मोर झगरा आज होके रही वो निमान से। देख तो, छट्ठी घर में सब गांव भर के दई दीदी मन जाथे छट्ठी में, नेवता में। अब मैं हा जाहूं, लइका ल दू पैसा धराहूं कहिके कहत हों, त घर में एको झन मइनसे ह नी, हैं? ओ सरपंच ह रहतिस त महूं ह जातेंव। अउ गांव के मन का कही, दाई रे दाई, सरपंचिन बड़ घमंडिन ए, हैं? रहा तो लइका ल दू पैसा धराए लागही कहिके छट्ठी नेवता नी आथे कहिके। कोन ह बदनाम होही, मैं हा? अउ ये सरपंच ह खवई पियई म भुला हे या निमान से। आ ले ले सरपंच, त तोला बतात हों निमान से। एको एको दिन तो मोला अइसे लागथे, तोला नंगत झगरा करतेंव वो निमान से। आ ये लेखराम, आई, लेखराम घलो नी हे दाई। का होगे डोकरी? आई रजनीश। आई का होगे सरपंचिन? सुनत हस बाबू? का ए? तोर भैया ल देखेस का गा? अरे भैया ल तो देखे। कहाँ गा? छट्ठी घर में पी के माते हे। ये दाई, ये छोकरा पीला मन के आदत ए वो निमान से। जिहाँ जाही, जिहाँ खाए पिए बर मिलही, तहान उहें रितिया जथे। रहा तो घर में का होथे, का नी होथे, मतलब कोई संसो फिकर नी रहा या। चल गा, चलना चाहिए। सवेरे से निकले हूँ, शाम हो गए। घर कोत मोर सरपंचिन देखत होही, काबर कि अकेला रथे घर में, तो मोला चलना चाहिए। ये तोला खोजत आहूँ रानी, ये तोला खोजत आहूँ रानी, जिहाँ रहिबे उहें वो तोला खोजत आहूँ। जिहाँ रहिबे उहाँ वो तोला खोजत आहूँ। तोला खोजत आहूँ रानी, तोला खोजत आहूँ रानी, जिहाँ रहिबे उहाँ वो तोला खोजत आहूँ। जिहाँ रहिबे उहाँ वो तोला खोजत आहूँ। एके बेड़िया म 36 लगे जाए। हो, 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 हो। एके बेड़िया म 36 लगे जाए। तोला लेके बिना रानी, तोला देखे बिना रानी, पुलिस लग जाए, तोला खोजत आहूँ। ये तोला खोजत आहूँ रानी, तोला खोजत आहूँ रानी, जिहाँ रहिबे उहाँ वो, तोला खोजत आहूँ। जिहाँ रहिबे उहाँ वो, तोला खोजत आहूँ। ले न गा। जब भी घर में आबे, हमेशा दरवाजा बंद रथे। न जाने हमर घर के सरपंचिन कहाँ जाए रथे, कहाँ आए रथे, पता नहीं रहे, हमेशा बंद रथे भाई। एला घर दुआर के कोई चिंता नहीं रहे। ए शांति। आई, होगे वो तोर बेरा, हाँ? हैं? अभी आथस, अब ये शांति कहिके कहाथस। तोर घर के शांति कोतवाली लगे हो। गली गली हांका पारत हे, तोला खोजत हे, तो चिल्लात हे, तो तोला बने लागत हे, हैं? अब आके शांति कहिके कहाथस। बिहने के निकले हा चाहा पानी पी के, रांध रांध के कुढ़ोत हों, खइता करत हों, हैं? 4 बज गे तब आथस, अब ये शांति कहिके कथस। अउ कइसे टेटका बरवा मुला नहीं ये करत हस? कहाँ रेहेस ओ? कहाँ रेहे तेला बता। कइसे मुक्का हो गे हस? एको कन कहीं गोठियाबे? का हो गे? का हो गे कथस? चिल्ला डर ना रे भाई, अब जतना चिल्लाबे, गलती त करे हन, गलती त कर परेन रे भाई। अब ई दाई दीदी मन सरपंच बनाइस तेकर सेतिन गलती त कर परेन, अब काय करबो रे भाई? नहीं, त तोला सरपंच बनाए हे, त गांव के विकास करे बर बनाए, काकरो का छट्ठी घर में जाके मुंह ला डारे रही कहिके नी बनाए होही। हाँ, दाई। मैं मंद पिये ल गे रहेंव ओकर घर। हाँ, नी गे हस, हैं? कइसे? ओला, तोला। तोला, तोला, कइसे हवय? तोरो अभी ना, सुन ना, हैं? तोरो स्पीकर अटकथे का? स्पीकर ह नी अटके वो। हाँ। अभी मैं प्रूफ कराहूँ ना, त झगरा हो जाबो। तेकर सेती ना मैं हा झगरा लड़ई नी खोजों। ते काय प्रूफ कराना चाहत हस रे? अहो, डोकरी, झगरा हो, मैं बताहूँ। मैं हा वो बाबू ल पूछे हंव, हैं? हाँ। कहाँ हे तोर भैया बाबू, देखेस का कथों? ये भौजी, वो तो छट्ठी घर में जाके लहा लोट हे, कहाथे त मोला बने लागथे वो, हैं? गाँव गली के मन कइसे कही, ये सरपंचिन, तुँहर सरपंच ह देख तो दई, छट्ठी घर में जाके मनमाने एती तेती ढुलगत हे, कही त मोला कतका पन बेइज्जती लागही, हैं? अब आके का हो गे वो? अब घर के बाहिर ले खोर में निकलहूँ, तभे समझ आहूँ। हाँ, जा ना, निकल जा ना। निकल निकल के तोर आदत परे हे। ए मौसी, मैं पिए हंव, दिखत हे वो? हैं? गांव भर के मइनसे सन में दिन भर गोठिया डारेस, घर में आ हस, डौकी सन में गोठियाए बर तोला जियान परत हे, मौसी ला बताए बर जात। मैं प्रूफ करात हंव त मोला बने लागथे, मैं काकरो लेंदरा फेंदरा लाई लिगरी म नी रहंव। हाँ, ते कहाँ रबे वो? एक बात बता शांति। कइसे? हमन पहिली कइसे रहेन वो? सुनत हस? हाँ। देख तो हमर परिस्थिति कइसे गुजरिस हे। ओ दिन ह ना भगवान हमन ला दोबारा मत देखाय जी। पहिली इतना गरीबी स्थिति रहिस, गरीबी स्थिति रहिस हे। हाँ। जइसे भी करके मैं ह तोला अपन घर में शादी करके लाएंव पगली। हाँ। जानथस, मैं तो अपन माँ के शकल ला देखे हंव ना बाप के शकल ला देखे हंव। जानथस ना, ये गांव वाला मन मोला पाले हे, तब कहीं जाके मैं अपन पैर में खड़ा हो हंव अउ तोला बिहा करके घर में लाए हंव। सुनत हस, पर भी हमर गरीबी नी हटे रहिस हे। ओकर बाद जब हमर गरीबी ल देखिस ना, तो इही गांव के दाई दीदी भाई बहिनी मन ना, सब जब हमर ऊपर आशीर्वाद बरसाइस ना, हमर बर एक हे सोचिस सपना, जानथस, वो सपना का रहिस हे, जेन आज हबन ते ह सरपंच के। जब एमन अपन बहुमूल्य वोट ला देके हमन ला निर्वाचन करके ए गांव में सरपंच निर्वाचित करिस ना, तब कहीं जाके एकर सपना ह पूरा होइस पगली। अउ उही सपना ला लेके आज हमरो मन के फर्ज बनथे कि जब एमन अपन सपना ल पूरा करिस ना, अउ जब एमन आशीर्वाद दिस ना, तब कहीं जाके हमन ए गांव में इस काबिल बने हन। सुनत हस? हाँ। उही नाम से मैं कथंव पगली, हमन तो घर में दया मया के बात हमेशा गोठियाते रबो पगली। हमन काबर बने हन? 5 साल बर बने हन दाई दीदी भाई बहिनी के सेवा खातिर। सुनत हस? उही सेवा खातिर के नाम से बोलथंव कि हमन ना जब तक के दाई दीदी भाई बहिनी मन के सेवा नी करबो ना, तब तक हमर जिंदगी ला कोई मतलब नी हे पगली। जइसे हमन 5 साल, 5 साल अभी पूरा नी होए हे, 2 महीना बचे हे, जइसे हमन अतका दिन ला गुजारेन, कम से कम 2 महीना ला भी अच्छा से प्रेम के साथ ये दाई दीदी भाई बहिनी मन के सेवा करबो अउ गांव के विकास के खातिर पूरा हमर सेला समर्पित करबो ना, तभे हमन ला अच्छा लगही। सुनत हस? हाँ। मैं तो सब बात ला जानत हंव जी। काबर? चरुदा वाला हमर ममा ससुर आए हे छट्ठी घर में। हाँ। अउ सरपंच, सरपंच सकलाए हो तहाने, सबो बूता तुंहर बनात रहिस हे। अउ आ कइसे होइस शांति, वइसे होइस शांति, काहथस मैं नी जानंव कइसे होइस शांति तेला, हैं? सुनत हस? ये बात काहथस ना, सही बात हे जी। हाँ, हाँ। लेकिन ना सुनत हस, घर परिवार ला घलो देखे लागथे, गाँव ला घलो देखे लागथे, अउ पारा परोस ला घलो देखे लागथे। सही बात हे। अउ सुनत हस? हाँ, हाँ। तेहा पारा परोस ला देखत हस, गाँव ला देखत हस, लेकिन घर ला नहीं देखत हस जी। तेकर सेती ना मैं चिल्लात हंव तोला। सुनत हस? हाँ, हाँ। तोर भाई सूरज हे ना, फोन करे सुबह से। मोर भाई सूरज फोन करिस? ता जी। पगली, तैं अभी बताथस मोला। त तैं घर में रबे त तो बताहूँ का? कइसे? भाभी, मैं छुरा तो भैया ला भेज देबे लेगे बर कहिके फोन करे हे। छुरा? छुरा आवत हे, तो भैया ल भेजबे बोले हे? हाँ। अरे, मगर पगली, तैं अभी बताथस। त तोर फोन में लगाए हंव, त तोर फोन ह त व्यस्त बतात हे, कवरेज बतात हे। मैं सुबह से हड़बड़ात हंव, नाम से गली गली तोला देखे भी हंव, आसपास में पूछे भी हंव लइका मन ला, लेकिन ना बताइस त मैं उकर घर जाए के सगा सोदर रहितेंव, कैसे जातेंव जी? नइ गेंव इनाम से ना। एकदम शॉर्ट में बतात हंव मैं, हाँ, सुनत हस? हाँ। जब मंटोरा मौसी मोला मिले रहिस रास्ता में, मंटोरा मौसी बोल दिस, "बेटा, मोर 3 महीना के पेंशन नइ आहे," कथे। हाँ। मैं बोलेंव, "मौसी, तोला 3 महीना के कथस, अभी काकरो पेंशन नइ आहे, तोला पेंशन के टेंशन मत ले, मोर कर जतका हे, जो भी नकदी हे, ओला तैं रख ले, अउ तोर घर में राशन नइ हे, ओ राशन ला मैं दुकान से देवा देथंव," कहेंव। राशन देवाएंव, मौसी खुश हो गे, उही नाम से मैं फोन ला नइ उठा पाएंव। ठीक करे जी। हाँ। देख तो, दीन दुखिया के मदद करबे ना, हाँ, हाँ। एक दिन भगवान देखत हे, आज तैं दूसरे के मदद करबे, काली तोर कोई दूसरे मदद करही। पगली, हमन जब जनम धरेन ना, तो भगवान ना इही गरीब दुखिया मन के सेवा के खातिर भेजे हे। सुनत हस जी? हाँ, हाँ। लेकिन ना, देख तो मोर लइका भी आत हे, अउ आके स्टेशन में खड़े होही, पता नहीं वो कब के खाए, कब नहीं खाए, ओतना दूरी से आत हे, वो लइका हड़बीड़ हड़बीड़ होत होही, जा ना जी, लेके आ जाबे। पगली, तैं कहेस ना, जतना तोला खुशी नहीं ना, ओतना मोर भाई ला मोर गांव में आए के खुशी मोला हे ज्यादा हे। सुनत हस? हाँ, हाँ। जब ले लइका फोन करे ना, तब ले जी ह मोर डहार ला रद्दा देखत हे। सुनत हस, मगर एक बात हे। हाँ। जानत हस, मोर भाई शहर से गांव पहली बार आत हे। हाँ। सुनत हस, ओकर आए के खुशी में ओला पता नहीं चलना चाहिए, एक से एक पकवान बना के रखे रह। तैं चिंता मत कर जी। हाँ, हाँ। तोर बोले से पहली मैं बना के रख डारे लइका। ऐसे? अरे वाह, भाभी माँ हो तो ऐसा। ले जा जी जल्दी। ले चल, ठीक हे, मैं फिर तैयारी करत हूँ। मैं शहर जाथों रे भाई, सूरज ह आवत हे, शहर जाथों। मैं शहर ले ना, यहाँ तो कोई नहीं दिखत हे स्टेशन में। लगथे बस आए में लेट होही, तो मोला थोड़ा सा इंतजार करना चाहिए, काबर कि मोर भाई सूरज आवत हे। क्या तुम्हें पता है ऐ गुलशन, क्या तुम्हें पता है ऐ गुलशन, मेरे दिल पर आने वाले हैं, कलियां बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं। क्या तुम्हें पता है ऐ गुलशन? चल यार, अब्बड़ दिन हो गे, एक साल हो गे कम से कम। जब ले मैं हॉस्टल आए हों ना, मोर भैया भाभी ला देखे बर कसम से नहीं ना। अब मोर गांव में आज मड़ई मेला होवत हे, मोला जाना एकदम सख्त जरूरी हे। काबर कि मोर गांव में आज मेला होथे, मोर दोस्त यार जो मोला घूमने के लिए चल चलना चाहिए मोला घर। ये पहली बार का मिलना भी इतना पागल कर देता है, कुछ तो होता है सांसों में, पर ना जाने क्यों होता है। ओ, बाहों में भर गए वो हमको मदहोश बनाने वाले हैं। यार हम दिल को बिछाने वाले हैं। क्या तुम्हें पता है ऐ गुलशन? चल यार, लगभग एक वर्ष हो गे, जब ले मैं हॉस्टल में आए हों, तब ले मोर भैया भाभी के संग में मोर बात नहीं होय। अउ भाभी जी ला सुबह सुबह 8 बजे के बाद फोन लगाए हूँ कि भैया ला जल्दी से भेजबे भाभी, मोला छुरा में लेगे बर आही बोल करके, लेकिन अभी तक 9 बज गे, 7 बजे के अवैया में 9 बज गे, भाभी के अभी तक पता नहीं है। न जाने भैया अपन सरपंची काम में व्यस्त होही या अपन कारोबार में व्यस्त होही, लेकिन ठीक है, कोई बात नहीं है। अरे मोर भैया आवत होही ना मोला लेगे बर, लेकिन हाँ एक बात है, अरे मोर भैया ही ना तो मोर भैया से थोड़किन झूठ मूठ के नाराज हो जाहूं, काबर मोर भैया 9 बजे के बाद 11 बजे मोला ले बर पहुंचे, तब देखथों मोर भैया मोला कतका मया करथे, मोला कतका मया दुलार करथे। लगथे सूरज हरे तइसे लगथे। सूरज, सूरज, सूरज मोर भाई। भैया! भैया। सूरज। ए भैया, भैया मैं तोर से बिल्कुल नाराज हूँ भैया। मोर से नाराज है? हाँ भैया, तोर से एकदम नाराज हूँ मैं। कैसे भाई? काबर की? काबर जानथस? हाँ। मैं भाभी मन ला फोन लगा रहे हूँ 7 बजे के कि भाभी मैं 7 बजे छुरा के बस स्टेशन में पहुंच जाहूँ बोल करके। हाँ, हाँ। अउ तैं अभी आथस, कै बज गे अभी? 11 बज गे भैया मोला ले बर। अच्छा, कैसे दिन नाराज है मोर से? हाँ भैया, मैं बिल्कुल तोर से नाराज हूँ। सूरज, मैं बचपन से तोला देखथों भाई, मगर जिंदगी में कभी मोर से नाराज नहीं होय, मगर आज तैं बड़े भाई से छोटे भाई नाराज होथस। सूरज, गलती तो मैं करे हूँ। सूरज, सुनथस भाई, ऐसे नाराज होबे, मोला अच्छा नहीं लगे सूरज। जिंदगी में मैं कभी तोला दुखी नहीं देखे हूँ भाई। ए भैया, भैया, तैं मोर से माफी मांगथस, ए शोभा नहीं दे भैया। भैया सुनथस का? ए भैया, हाँ। ननपन के समय मैं अपन दाई अउ ददा के चेहरा ल देखेंव भैया। हाँ भैया, ननपन ले मैं जब ले मोर जाने सुने के लायक होय हूँ ना, तब ले मैं तोला अपन दाई अउ अपन ददा मानथों भैया। हाँ भैया, अउ का अपन के भगवान ओकर सेवक करा माफी मांग सकथे? ए भैया, तैं सब करबे तो करबे भैया, लेकिन ये तोर भाई सूरज करा ना कभी तैं माफी मत मांगबे भैया, काबर कि तैं भगवान राम अउ मैं तोर सेवक लक्ष्मण हूँ भैया। सूरज। हाँ भैया, ए भैया, मैं जब भी ना, अरे दुनिया के लोगन मन तो कहत होही, अरे ये मोर भगवान है, ये मोर भगवान है कहिके, लेकिन मैं तो सुतत उठत तोर नाम लेथों भैया। तोर से ही मोर जिंदगी चलत हे, तोर कारण ही मोर सांस चलत हे भैया। ये सूरज। हाँ भैया। सुनत हस भाई, तैं तो जानथस कि मोर आगे पीछे अब कोई नहीं है। तैं हस मोर भाई, बेटा के समान, अउ एक है मोर धर्म पत्नी। जानथस ना, मोर जीवन साथी। ये दुनिया में दोनों के सिवा मोर ये दुनिया में कोई नहीं है भाई। अउ तैं कथस, सूरज, आज मैं जियत हूँ ना, तो तुम दोनों के खातिर जियत हूँ भाई। ए भैया, तैं कथस कि तुम दोनों खातिर जियत हूँ कहिके ना? ए भैया, तैं ना, तैं तो मोर सारी दुनिया, तैं मोर जिंदगी, तैं मोर हर एक खुशी हस भैया। सूरज। हाँ भैया। चल छोड़ ये बात, नहीं तो मैं रो पड़हूँ सूरज। भैया। मैं जेन सपना सोचे हूँ ना सूरज, मैं वही बात करने वाला हूँ। एक बात बता कि शहर में तोर पढ़ाई लिखाई कैसे चलत हे? भैया। हाँ। तैं मोर पढ़ाई लिखाई के बारे में पूछथस भैया? हाँ। भैया, तैं बता कि ये सूरज काकर भाई हरे? भैया, ए सूरज धनेश साहू के भाई हरे। हाँ भैया, हाँ। तैं जाके पूछ सकथस महासमुंद क्षेत्र म कि अरे धनेश भाई, धनेश के भाई, छोटे भाई सूरज हर महासमुंद परिक्षेत्र म नंबर 1 आहे भैया। सूरज, मतलब मोर भाई महासमुंद जिला में पूरा टॉपर करे हे। वाह सूरज वाह, तैं तो भाई गर्व से ऊपर मोर सर ल ऊंचा कर देस भाई। ए भैया, हाँ। तैं ऐसे कहिके ना मोर बड़प्पन मत करे कर, काबर कि छोटे से लेकर आज तक जो भी मैं काम में सफलतापूर्वक काम करे हूँ ना, ये सब पीछे ना तोर आशीर्वाद के दया हे भैया। हाँ भैया। हमेशा मोर आशीर्वाद तोर साथ रही, मगर चल तैं घर अभी, तोर भाभी तोर आए के खुशी में तोर इंतजार करत हे। का भैया? हाँ। मोर भाभी मोर इंतजार करत हे? हाँ। भैया, मोला लगभग एक वर्ष होगे बाहर में रहत रहत, हॉस्टल में रहत रहत। भैया, मैं तो अनेक प्रकार के खाना पीना खावत रहे हूँ, लेकिन मगर गांव के खाना नहीं खाए रहे सूरज। हाँ भैया, हाँ। ओकरे सेती तोर भाभी ला बोला, अउ मोर बोले के पहिली तोर भाभी माँ हा तोर बर एक से सेक, तोर इच्छा अनुसार पकवान बनाही। का? मोर भाभी माँ मोर बर अपन हाथ से मोर मन पसंदीदा पकवान बनाए? तो चल, चलथन घर। चल भैया। लेट नहीं करन सूरज। बिल्कुल चलबो भैया, चलबो। हाँ भैया। मासूम अदा, अंदाज नया, फूलों सा हसीं वो चेहरा है। कुछ कुछ होता है सांसों में, पर ना जाने क्यों होता है। बाहों में भर के वो हमको मदहोश बनाने वाले हैं। भैया, का सही में भौजी मोर इंतजार करत हवे गा? सच्ची में? अगर मोर भाभी माँ मोर बना तो विश्वास रख। ए भैया, चल भैया, जल्दी जाओ। तैं एजर खड़े रह, हाँ, मैं तोर भाभी माँ ला आवाज देवत हूँ, सरप्राइज देना है। ए भैया। हाँ। तैं मोर भाभी माँ ला सरप्राइज देना चाहत हस ना? मैं एकदम मुंह ला अपन बंद करके रेंगावत हूँ, लेकिन तैं मत बताबे कि तोर सूरज आए बोल करके। ठीक है भैया। ए शांति, शांति, शांति। आई आगे जी। पगली। ले पानी। खुशी रह, नी परबे तभो ले काय करहूँ, एकर आदत खराब हो गे। तब इहिनेच कन गे हस, अभी आत हस, कइसे पाँव परहूँ जी? सुनत हस? हाँ। आज मोर मन बहुत दुखी हे। का बात हे जी? हैं? कइसे? तैं बोले हस सूरज आवत हे करके। हाँ। मगर सूरज मोला फोन लगा के बोलिस कि भैया मैं आज नहीं आवत हूँ, कल आहूँ करके। कइसे बोलथस जी? देख तो, सुबह से बेचारा लइका लगात हे, भाभी मैं आ जात हूँ, कुछ बना के रखबे कहिके, अउ तैं बोलथस नहीं आत हूँ, कइसे बोलथस? बता ना जी। नहीं आइस पगली। काबर दिल्लगी करथस, बता ना। पगली। हाँ। मैं जाहूँ अउ मोर सूरज भाई नहीं आही, अइसे हो नहीं सके। मतलब तैं मोर से मजाक करत हस? तोर से मजाक करत रहूं कि कइसे करथे करके। कहाँ हे सूरज ह? सूरज ह? हाँ। सूरज बाहर में खड़े हे, जभे भाभी माँ आही तभे मैं अंदर जाहूँ करके। सूरज। भाभी। ये ले पानी। भाभी। ए भाभी। हाँ? तैं कइसे हो? अपन के पैर ला मोला छुवन नहीं देवत हस? कइसे पागल? मैं तो ये सोचत रहे हूँ कि शहर में पढ़त लिखत हे, आही तो दौड़ के आके गले लग जाही कहिके, अउ तैं तो ननपन की तरह आथस, सब पैर छूथस जी। भाभी। हाँ? सुनत हो गा? हाँ। मैं छत्तीसगढ़िया बेटा हरव। हाँ। मैं का शहर जाके बदल थोड़ी न जाहूँ। छत्तीसगढ़ के संस्कृति, छत्तीसगढ़ के परंपरा, छत्तीसगढ़ के रीति रिवाज ला नहीं भूलों भौजी मैं, हाँ। फिर भी जी, हाँ। शहर में पढ़थे लिखथे ना, तो आदमी के तौर तरीका बदल जाथे, रहन सहन बदल जाथे। अब मैं तो ये सोचत रहेंव कि देख तो, आही सूरज हा, तो देखहूँ ओला तो दौड़ के गले लग जाही कहिके, लेकिन तैं अभी भी पैर छुए के आदत तो नहीं गे हे। हे भाभी, हाँ? बदलने वाला के तौर तरीका बदलत होही, लेकिन मैं तो धनेश के भाई हरव ना, मैं कइसे बोलहूँ? बड़े के आदर सम्मान करे बर, बड़े के चरण छुए बर। सुनत हस का भौजी? सुनत हस? हाँ। रहा तो। तैं के बजे के निकले हस अउ के बजे आए हस? अउ देख तो तोर भैया के अंते चल रही जी। सुनत हस का भाभी? हाँ। मैं आप मन ला कतका बजे के फोन लगाए हवं? सुबह से। सुबह 7 बजे के फोन लगाए हवं। हाँ। 7 बजे के बाद मैं 8 बजे पहुंच गे हवं। हाँ। लेकिन भैया मोला 11 बजे ले बर पहुंचे हे। वही तो। अतका देरी होगे, मोला भूख घलो लागत हे। अउ हाँ, एक साल होगे लगभग तुंहर मन के हाथ से बनाए खाना, तुहर मन के हाथ से बनाए मीठा मीठा पकवान, तुहर मन के हाथ से बनाए मीठा मीठा स्वादिष्ट खाना खाए बर ना, ए मोर मन ह ना लालच में ना एकदम तरसत हे भौजी। सुनत हस? ते तो मोर मान रखे बर बोलत हस। शहर में तो एक से एक खाना बनथे जी, एक से एक खात होबे, तोला का पता कि भाभी इसने बना के रखे होही कहिके। लेकिन ना, ते बोलतेस नहीं बोलतेस, मैं अपन मन पसंद से जो भी अपन बन सकिस ना बना के रखे हंव सूरज। ए भाभी। हाँ? आप मन बोलथो कि शहर में रहिथों, एकर मतलब मोर तौर तरीका बदल गिस होही, मोर आदत व्यवहार बदल गिस। नहीं भौजी, मैं सरपंच के भाई हरव, मैं कैसे बदलहूँ? गांव के रीति रिवाज, बड़े ला सम्मान देना, छोटे के आदर करना। भौजी, मैं हॉस्टल में पर रहिथों ना, हाँ। तो सिर्फ दो टाइम के खाना खइथों, लेकिन हाँ, घर के मया दुलार वाला बनाए खाना अउ हॉस्टल में बहुत अंतर हे भौजी। हाँ, सही बात हे, लेकिन ना, ते एकदम दुबर पातर हो गे जी। देख तो पहली कतना गोलू मटोलू से रहे हस, अभी देख तो कैसे सूख गे हस। भाभी। हाँ। आप मन बोलथो कि मोला पहली गोलू मटोलू, अभी सुखा गे हस कहिके। हाँ। भौजी, मैं पढ़े बर गे हों ना, मोर मन ह पढ़ाई म हावे। हाँ। ना तो मोर मन ह कोई गंदा काम में हावे, ना तो कोई लालच में हावे। हाँ। सिर्फ पढ़ाई करथों, दो टाइम के खाना खाथों। अउ आप मन कहिथो कि मोला, एकर मतलब आप मन मोला एकदम रेगड़ू बोला है ना? सुनत हस? हाँ। वो तो बात सही, लेकिन अच्छा से पढ़ाई चलत हे तोर? हाँ भौजी, तोर देवर ह ना महासमुंद क्षेत्र म एक नंबर आए हे। वही तो मैं चाहत रहेंव कि ते जहाँ भी रह, एकदम खुश रह, अउ हमर मन के नाम ला रोशन कर। हाँ सुनत हस भौजी। सूरज? हाँ। देख तो, आज तीनों माई पीला सकलाए हन, तो ये घर कतना सुंदर लगत हे। सुनत हस जी सूरज के भैया? हाँ वो। देख तो, घर में ते नहीं रहस, ना सूरज नहीं रहय, एक झन बस मैं रहंव, तो ये घर मोला काटे बर दौड़े। अउ आज देख तो तीनों माई पीला सकलाए हन, तो ये घर कतना आनंद लगत हे जी। अरे पगली, आज हमर घर कैसे लागत हे जानथस तैं? हाँ। जैसे स्वर्ग से सुंदर। तभे तो कहिथे का? कैसे? का कथे? तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ, ओ भाभी माँ, तेरा लाडला, तेरा लाडला, तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में चला। माँ, ओ भाभी माँ, तेरा लाडला, तेरा लाडला। तेरा साया मैं तुझको थाम लूं, उठ के रब से पहले मैं तेरा नाम लूं। बन के तेरा साया मैं तुझको थाम लूं, उठ के रब से पहले मैं तेरा नाम लूं। रखूं तुझे पलकों तले, पूजा करूं तेरी, तेरी सिवा तू ही बता क्या है जिंदगी। सपनों के रंग में पला, माँ, ओ भाभी माँ, तेरा लाडला, तेरा लाडला। माँ, ओ भाभी माँ, तेरा लाडला, तेरा लाडला। सूरज। हाँ भाभी। सुनत हस जी, ये दे, ये सुख ला पाए बर ना मोर मन तरसत रथे। सूरज के भैया। ए पगली। हाँ। सूरज बहुत दिन बाद, कई साल बाद आज हमर घर में हाँ। शहर से गांव आइस पगली। हाँ जी। इतना खुशी होइस, इतना खुशी होइस, मगर एक खुशी ला ना भगवान ला भी मंजूर नहीं होइस लगथे। का बोलथस जी? सुनत हस? हाँ। आज मोर भाई सूरज शहर से गांव आइस, मगर आज मोला गांव से शहर जाए ला पड़त हे पगली। का बोलथस जी? देख तो, आज कतना दिन बाद में देवर आए हे, अउ तीनों माई पीला मस्त खाबो पीबो, एक साथ रबोन कहिके बोलत हों, त ते बोलथस शहर जाहूं कहिके। पगली। हाँ। अगर आज मैं शहर नहीं जाहूँ ना, तो एक गांव के विकास कार्य ह रुक जाही। अगर नहीं जाहूँ ना, तो मैं अपन आप ला कभी जिंदगी भर माफ नहीं कर पाऊँ पगली। सुनत हस जी। हाँ। मैं तो अपन मन ला मान लुहूँ, काबर कि सदा दिन मोला एक झन रहे के आदत हे, लेकिन तोर भाई ह शहर से आही, अउ ओला ते बोलबे, "भैया, मैं शहर जात हों," कहिके, तो पता नहीं वो का बोलही, का सोचही। सुनत हस पगली? हाँ। मैं सूरज ला समझा देथों, ओकर बाद मैं चले जाहूँ। ठीक है जी। सूरज। का बात है भैया? देख भाई, तैं शहर से बहुत दिन बाद गांव आए हस, मगर देख, आज ये भगवान ला मंजूर भी नहीं है कि हमर खुशी में। सुनत हस? अइसन का बात होगे भैया, तेकर बर कइसे बोलत हस ते? मैं तो सोचे रहे हूँ कि मोर भाई के साथ पूरा दिन आज बिताहूँ करके, मगर एक गांव के विकास कार्य के नाम से मोला शहर से लेटर आहे कि मोला आज तुरंत शहर जाए ला पड़ही। अच्छा। हाँ। ए भैया। हाँ। एकर कारण साफ साफ है कि आप मन आज पंचायत के कुछ कारणवश शहर जाना शहर जाहू। हाँ, तो ओकरे वजह से कहत हों कि सूरज, कि तैं मोला क्षमा करबे भाई, कि मैं तोला समय नहीं दे पात हों। सुनत हस, आज जतका काम ला मैं करत रहेंव ना, आज तैं आ गेस। जब तक मैं शहर से घर नहीं आहूँ, तब तक ए गांव के विकास कार्य, ए गांव के जनता के समस्या के समाधान तोला करे ला पड़ही। भैया। हाँ? मैं भाई का करों, तोर हरों ना। हाँ। भैया, जब तक तैं नहीं आबे घर में, जब तक ये पंचायत में नहीं आबे, मैं तोर से वादा करत हों, तब तक तोर जगह ला लेके मैं पंचायत के साथ साथ घर के देखभाल सबे करहूँ। घर के खेती खार, घर दुआर ला नौकर के जरिया से सब ला तोला देख रेख करना है सूरज। हाँ भैया। अउ ओकर साथ साथ तोर भाभी के भी ख्याल रखना है। मैं तो भाभी माँ के जी जान से ख्याल रखहूँ भैया। सुनत हस सूरज? हाँ भैया। तो मैं चलत हूँ, तोर भाभी से 2 मिनट बात करहूँ, ओकर बाद मैं शहर निकल जाहूँ भाई। ठीक है भैया। मोला तोर ऊपर पूरा भरोसा है सूरज कि तैं अपन भाई के विश्वास कभी नहीं तोड़े। हे भैया। हाँ। तैं जैसे अपन छोटे भाई के विश्वास करत हस ना, वैसे मैं तोला यकीन दिलात हूँ, चाहे मोर जान क्यों न चले जाए, लेकिन ए घर, ए पंचायत के साथ साथ मोर भाभी माँ के ऊपर आँच भी नहीं आन दों भैया। यही भरोसा और विश्वास के साथ मैं ए घर ला सौंप के अउ तोर भाभी ला सौंप के जात हूँ सूरज। हाँ भैया। शांति। का बात है जी? सुनत हस? हाँ। मैं सूरज ला सब काम धाम ला समझा दे हूँ। हाँ। मगर पगली, एक बात है। का बात है जी? मोर भाई सूरज कभी जिंदगी में कोई काम धाम नहीं करे है। हाँ। न खेत खार के रास्ता नहीं देखे है पगली। हाँ जी। सुनत हस? हाँ। ते ओला ऐसे काम मत करवाबे, जेमे ओकर दिल ला ठेस पहुँचे। सुनत हस? का सोचथस जी कि मैं हा अपन देवर ला ओला काम कराहूँ अपन मतलब से? सुनत हस? हाँ। ओला ना जतना सुख मिले, ओला दे के प्रयास करहूँ जी। ठीक है पगली। हाँ। यही भरोसा तोर के विश्वास के साथ मैं अपन छोटे भाई ला तोर हे में छोड़ के जात हूँ कि तैं अपन बेटा के तरह ओला पूरा जतन करके रख। ठीक है जी। ठीक है? हाँ। पगली, जाए बर जात हूँ, पर मोर मन नहीं माढ़त हे यार। कैसे जी? कैसे जानथस? हाँ। जब 10 साल पहली तैं मोर घर में आए रहेस ना, हाँ। जेन समय गवन होके, हाँ। नवा दुल्हनिया बन के, आज सेम वैसी दिखत हस पगली तैं। सुनत हस जी? हाँ। समय गे तो गे, लेकिन देख, एक दूसरे के मन ह जुड़े रथे ना, तो समय ला याद करबे, तो सब चीज ह महसूस होत रथे जी। अउ तोला काम में ध्यान देना है, तो ये सब चीज ला ध्यान देबे, तो ते तो शहर नहीं जा सकस ना। ठीक है पगली, ओकरे सेती तो कथों। कैसे? मया लगथे। जानथस? कैसे? ये बड़ी होके मया ला रानी झन भुलाबे, हे बढ़ा के मया ला रानी झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा के मया ला रानी झन भुलाबे। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। बढ़ा के मया ला रानी झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा के मया ला रानी झन भुलाबे। ओकर शहर जाए के तैयारी में तो मैं हा सूरज ला खाना खाए बर भी बोले बर भूल गे हों। अउ देख तो बेचारा लइका हे, खाना भी नहीं खाए। सूरज। हाँ भाभी। का होगे वो? ते हाथ मुंह धो डारेस? हाँ भाभी। सुनत हस? हाँ। मैं खाना तैयार कर डारे हों, चल खाना खा ले। ए भाभी। हाँ? मैं कतका बेरा से भूख में मारे मरत हूँ। अउ अभी आप मन पूछत हो कि भाई खाना खा लो कहिके। का करों जी, देख तो तोर भैया शहर गिस हे, ओकर जाए के तैयारी करे बर मैं हा ओकर व्यस्तता में लगे रहेंव। ठीक हे भाभी, मैं बैठत हूँ, मोर बर खाना परोसो। ले चल, ठीक हे जी। हाँ। सूरज। हाँ भाभी। खाना कैसे बने हे जी? ए भाभी। हाँ? अब्बड़ दिन के बाद घर के खाना खावत हों ना। हाँ। मोला ऐसे लगत हे जैसे कोनो मंदिर के प्रसाद लगथे। सुनत हस? हाँ। ते ना मोर मेर रखे बर बोलत हस जी। पता नहीं शहर में ते का खावत होबे, कैसे करत होबे। ते तो एक से एक होटल मन में जात होबे, खात होबे, अउ तोला इहाँ घर में भाभी अनपढ़ अनाड़ी हे, कुछ भी बना के खिला देथे, लेकिन मेर रखे बर बोल देथस जी। नहीं भाभी, बाहर में जतनो भी स्वादिष्ट से स्वादिष्ट खाना खाबो ना, हाँ। लेकिन घर में बने खाना, महतारी के बने हाथ के खाना ना, अमृत के बराबर होथे भौजी। सूरज। हाँ। एक बात बता, ते शहर गे रेहेस त मोला भूल गे रेहेस ना? ए भाभी। हाँ। आप मन ला मैं कैसे भूल जाहूँ, जबकि आप मन मोर दिलो जान म बसे हवव। अच्छा, ते मोला याद करत रेहेस? चौबीसों घंटा भाभी। सुनत हस सूरज, ते बता जी, ते मोला कतना मया करथस? आप मन ला कतका मया करथों मैं हा? हाँ। अपन जान से भी ज्यादा मया करथों भौजी तुमन ला तो मैं हा। का बोलेस ते हा? हाँ भाभी। अपन जान से भी ज्यादा? हाँ। मोला पता रहिस हे सूरज कि ना तोर भैया से ज्यादा ते मया मोला करथस। देख तो, तोर भैया तो रात दिन काम में व्यस्त रथे, लेकिन मोला पता रहिस हे कि मोर देवर ना मोला ज्यादा प्यार करथे अउ मोला ज्यादा मया करथे कहिके। सूरज। हाँ भाभी। मैं भी ना तोला बहुत ज्यादा मया करथों जी। अच्छा। सुनत हस सूरज? का बात हे भाभी? मैं एक ठन मन में बात बांध के रखे हों जी। ए भाभी। हाँ? अइसन का बात होगे ते अपन मन में बांध के रखे हो? बता देते हो तो अच्छा होतिस मोला। बोलहूँ कथों, लेकिन बोले के समय नहीं मिले। अउ कैसे बोलूँ, ऐसे करके मन में लगथे जी। भाभी। हाँ? आज महू ला समय फ्री हवे, आप मन ला फ्री हे, का बात हे, अपन दिल के बात ला बता देव ना। सुनत हस सूरज? हाँ। मन मा बांधी के राखे हावंव गा। बइहा तोर बर दुखन पा। अच्छा। हाँ। का बात हे वो? मन मा बांध के राखे हावंव गा, बइहा तोर बर दुखन पा। मन मा बांध के राखे हावंव गा, बइहा तोर बर दुखन पा। सोचे हंव बताहूं तोला, सोचे हंव बताहूं तोला, होवय नहीं मुलाकात। बइहा तोर बर दू ठन बा। अरे, बाबा डेरा के बाबा, बहिनी तोर बर दू ठन बा। मन मा बांधे के रखे हवा, बहिनी तोर बर दू ठन बा। घड़ी बेरी सुरता आथे, उही दू ठन बाती के। नींद नइ आवय मोला, दिन के न राती के। अच्छा। घड़ी बेरी सुरता आथे, उही दू ठन बाती के। नींद नइ आवय मोला, दिन के न राती के। एती ओती घूमत रहिथंव, एती ओती घूमत रहिथंव, होवय नहीं मुलाकात। बहिनी तोर बर दू ठन बा, ए, मन मा बांधे के रखे हवा बा। राजा तोर बर दू ठन बा, मन मा बांधे के रखे हवा बा। राजा तोर बर दू ठन बा। कैसे सूरज? हाँ भाभी। समझे जी? ए भाभी। हाँ? आप मन का बोलना चाहत हो, का बताना चाहत हो, का मोला संदेश देना चाहत हो, ये तो मोर बस के बात नहीं। साफ साफ सब में बताओ ना। मैं तो ये कहत रहे कि पढ़े लिखे लइका ए, कुछ भी बोलहूँ तो समझ जाही कहिके, लेकिन तें एकदम बुद्धू हो गे जी। भाभी। हाँ? मैं तोर देवर हरंव, मैं बुद्धू के बुद्धि हवं। जब तक आप मन साफ साफ शब्द में नहीं बोलहू ना, तब तक मोला बिल्कुल समझ नहीं आए। नहीं आए ना? हाँ भाभी। सूरज, सुनत हस? सूरज। हाँ भाभी। तें मोला जान से मया करथस ना? हे भाभी, मैं तो आप मन ला ना अपन दिलो जान से ज्यादा मया करथों भाभी। अच्छा? हाँ। सूरज, मैं भी ना तोला दिलो जान से मया करथों सूरज, मैं तोर बिना जी नहीं सकों सूरज, I love you सूरज। भाभी! सूरज, सूरज। हे भाभी, भाभी। हाँ? भाभी माँ के स्वरूप होथे भाभी। वो आप मन का शब्द बोलत हो? लगथे मोला आप मन मोर से मजाक करत हो, है ना? है ना भाभी? मजाक कि साफ साफ बोलो कि सूरज के भाभी सूरज के साथ में मजाक करत हे, काबर कि एक वर्ष के बाद आज सूरज अपन घर में आए हे ना, अउ सूरज के भैया नहीं हे, तो सूरज के दिल देखे बर, सूरज के व्यवहार देखे खातिर बा सूरज के भाभी सूरज से दिल्लगी करत हे, है ना भाभी? नहीं सूरज, ये दिल्लगी नहीं होय। मैं अपन मन के बात बोलत हों, अपन दिल के बात बोलत हों सूरज। जो मोर मन में रहिस ना, तोर मन में रहिस ते बोलेस, मोर मन में रहिस मैं बोलेंव सूरज। मैं जब भी तोला देखथों ना, तो पता नहीं मोला का हो जाथे। मैं तोर बिना जी नहीं सकों सूरज, मैं मर जाहूँ सूरज। बस भाभी, बस। भाभी, मजाक के भी हद होथे, है ना? हाँ भाभी, मजाक के भी हद होथे। नहीं सूरज, ये मजाक नहीं होय, ये हकीकत हे। जे सपना ला, जे ख्वाब ला मैं कब से देखत हों, रात दिन, रात दिन, एक दिन भी ऐसे नहीं गुजरे कि मैं तोर बारे में नहीं सोचत हों। अब मैं तोला सोच सोच के यहाँ तक गुजर गे हों कि अपन आप में, अपन बस में नहीं हों सूरज। हे भाभी, के जानत हस वो? भाभी माँ के स्वरूप होथे, भाभी माँ के बरोबर होथे। अउ हाँ, ननपन में तो ना भाभी, मैं ना अपन महतारी के, अपन ददा के मैं कुछ नहीं जानों सूरज, मोला कुछ नहीं पता। का का होथे, मोला कुछ पता नहीं। हे भगवान। मोला सिर्फ तोर से मया हे, तोर से मतलब हे, मैं तोर बिना जी नहीं भाभी, नहीं। हे भाभी। हाँ? मैं ननपन में तो अपन दाई अउ ददा के मुंह ल नहीं देखे हंव वो। जब ले जाने सुने के लायक होय हंव ना, तब ले तुमन ला अपन महतारी अउ भैया ला अपन बाप के दर्जा देंव मैं। दर्जा का, तोला अपन दाई अउ भैया ला अपन बाप मानथंव मैं। सही बता भाभी, का कोनो बेटा अपन महतारी के साथ म अइसे गंदा चरित्र चल सकथे का? का कोनो बेटा अपन महतारी के साथ अइसे घिनौना अउ गलत कर सकथे का? मोला कुछ पता नहीं ना, कुछ मालूम नहीं। जब भी मैं तोला देखथंव ना, तो पता नहीं अजीब से मोर मन में हलचल होथे सूरज। ये घर में जब से आए हंव, तोर भैया के सुख ल नहीं पाए हंव, तो एक ठन सपना संजोए रहे हंव कि मोर देवर आज पढ़ लिख के कुछ काबिल बन जाही, तो एक दिन मोर काम आही। सूरज। भाभी, ए भाभी, मैं तो मोर बड़े भैया धनेश ला अपन भगवान देवता के बराबर पूजथंव भाभी। अउ का कोनो बेटा अपन भगवान के साथ अइसे घिनौना हरकत कर सकथे? ए भाभी, तैं अपन गिरेवान में झांक के देख भौजी, अगर मैं अइसे घिनौना हरकत करहूं ना, तो संसार में मैं अपन मुंह देखाय के लायक नहीं रहूं भौजी मैं। सूरज, तोला सिर्फ अपन संसो हे, मोर थोड़ा भी ख्याल नहीं हे। तोला का ले का बना देंव? अगर तोर भैया चाहतिस, तोला संगे संग बनी भूती लेगतिस, खेत खार में काम करवातिस, लेकिन मैं रहेंव कि मोर देवर ला पढ़न दे, लिखन दे, शहर में जान दे कहिके मैं तोर पद्दारी बोलेंव। आज तैं पढ़ लिख गेस, त मोला मना करत हस, मोला इनकार करत हस। सूरज, अगर सिर्फ मोर बात मानबे ना, तोला राजा बना। बस भौजी, बस। ए भौजी, मैं तो समझत रहेंव कि मोर भौजी देवी हरे, मोर भौजी मोर महतारी हरे, लेकिन तैं महतारी नहीं, तैं तो भौजी के रूप में एक नागिन हरे, नागिन। हाँ भौजी, हाँ। मोला नागिन बोले, मोला? अरे, एही नागिन तोला दूध पियाए हे, एही नागिन तोला खाना खवाए हे। अउ आज तोला एक खाना के अदा। ए भौजी, मोला ना, मोला मोर जिंदगी के मौत स्वीकार हे, लेकिन तोर बोले ये बात स्वीकार नहीं। का बोले तैं हा? हाँ भौजी, हाँ, मैं तोला अपन महतारी से बढ़ के मानथंव। अउ मरते दम तक तैं मोर महतारी हस। बस तैं सूरज, तैं मोला नागिन के, नागिन बोलेस ना, आज ये नागिन तोला डसही ना, तो तोला एक चुल्लू पानी बर तरसे लगही। अरे कमीना, मैं तोर से का सोचे रहेंव, अउ तैं का निकले? तैं आज मोला नागिन बोल दे, डायन बोल दे। अरे नागिन जब डसही ना, तो तोला गली गली भीख मांगे म मजबूर कर दिही कुत्ता। हे भौजी, मोला गली गली भीख मांग के जिए म मंजूर हे, लेकिन ये भाभी अउ देवर के बीच के रिश्ता ला ना, पाप के बोझा में डालना मंजूर नहीं हे भौजी मोला। अच्छा। हाँ भौजी। तो तोर शकल देखना पसंद नहीं करेंव कुत्ता। कल के मैं तोर रास्ता देखत रहेंव कि कब आही मोर घर में मोर देवर ह कहिके नहीं। आज के बाद एक घर में एक मिनट, एक क्षण तोला घर में बर्दाश्त नहीं कर सकंव मैं हा। हाँ ठीक हे भौजी, ठीक हे। तैं मोर भैया नहीं हे ना, तेकर मौका के फायदा उठात हस ना। लेकिन एक बात ध्यान रखबे भौजी, का? जब भी मोर भैया आही ना, मोर भैया जेन हर एक बात बताहूं ना, ये सूरज के बात ला मोर भैया नहीं टाले। अरे जा, तोर भैया, तोर भैया ह तोर भैया मोर बात ला नहीं माने जी, तो मैं अपने घर में कदम भी नहीं रखों। ठीक हे भौजी, बस मोला मोर भैया के आए के इंतजार हे। जब मोर भैया आही ना, ए तोर सब क्रिया चरित्र ला बताहूँ भौजी। हाँ भौजी, हाँ, मैं जावत हों यार। अरे कुत्ता, जात जात एक बात सुन ले, जब तक ते गली में तोला भीख नहीं मंगवाहूँ नहीं, तो मोरो नाम शांति नहीं हे, शांति कुत्ता। ठीक हे भौजी, बस मोला मोर भैया के इंतजार हे अब। तोर भैया के इंतजार रही। अरे तोर भैया से आए से पहिली तोर भैया के मति ले मैं हट दूहूँ। अब काले का होही, तेला ते खुद देख लेबे अपन आँखी में। तोला राजा बना के रखहूँ कहत हों, तो तोला हजम नहीं होत नहीं। तो जब तक तोला भिखारी नहीं बनाहूँ नहीं, मोरो नाम शांति नहीं रे, शांति। ए भौजी, मोला भिखारी बन के जीना मंजूर हे, लेकिन ये तोर बात मोला मंजूर नहीं हे भौजी। अरे जा रे कुत्ता, तोर असन लाख हवे। हे भगवान। सूरज। देख तो, सूरज घर से निकल गे हे। अउ आए से पहिले ओकर भैया कुछ बोल देही, तो ओकर भैया ओकर बात मानही। ओकर से तो पहिले ओकर भैया ला मोला कुछ बोले लगही, ताकि वो मोर बात माने। हे भगवान, का करूं? सूरज, सूरज भागते हुए कहाँ जाथे? मोला घर तरफ जाके देखना चाहिए। अरे, घर तरफ रोए के आवाज आथे। अइसे का होगे तेमे? अउ घर के दरवाजा भी बंद हे। मोला बारी तरफ से जाके देखना चाहिए। अरे, शांति, ए शांति, शांति, अरे पगली, तोला का होगे अइसे? शांति, खुश रह। शांति, आज मोर घर में 10 साल तोला आए होगे, मगर कभी मैं 10 साल में एक बार भी रोते हुए नहीं देखे हूँ, हमेशा हंसते हुए देखे हूँ, हमेशा हंसाते हुए देखे हूँ, मगर आज अइसे का बात होगे जेमे तैं रोवत हस? शांति, अगर ए गांव के मन कोई तोला उंगली दिखाइस होही ना, तो ओकर उंगली ला तोड़ दूहूं। अगर कोई आंखी दिखाए होही ना, तो ओकर आंखी ला निकाल दूहूं। अगर कोई तोर संग जुबान लड़ाए होही ना, ओकर जुबान ला बंद कर दूहूं। शांति, कोन अइसे काय बोलिस, मोला बता। का बोलूं जी, तोला का बोलूं? अगर तोला कुछ बोलहूं तो तोला विश्वास नहीं हो। मोला विश्वास नहीं हो। हाँ, एकर से तो अच्छा मोर दुख ला मोरे करे रहन दे, घुट घुट के मर जाहूं, लेकिन तोला कुछ नहीं बताओं जी। अपन दुख ला अपन पास रहन दे अउ तोला कुछ नहीं बताओं। शांति, ए कोन सा बात होइस? पगली, अगर जब तक तैं मोला अपन दुख ला नहीं बताबे, का बात होहे, कइसे होहे, तब तक मैं कइसे समझहूं? पगली, एला साफ साफ खुल के बता, तब मैं समझहूं ना। सुनत हस? हाँ। अगर तैं बोलत हस ना, तो मैं बतात हंव तोला जी। मोर मायके से मोला तेहा सात भंवर भंवरा के, हाँ। मोर मांग में सिंदूर भरा के अपन बलाए हस, या अपन भाई सूरज शांति! शांति। हाँ। आज बोलेस तो बोलेस, जिंदगी में ये बात ल कभी ये दोबारा अपन मुंह में मत लाबे। नहीं बोलतेंव जी, नहीं बोलतेंव, लेकिन समय उसने होगे कि मोला बोलना पड़त हे। बोलना पड़त हे? हाँ। अइसे का बात होगे शांति जेमे? सुनत हस, आज हमर देवर ला पढ़े लिखे के शहर भेजे हन। हाँ, मोर भाई ला तो मैं शहर भेजे रहेंव। लेकिन वो लइका शहर में जाके पढ़त लिखत नहीं हे। पगली। ताश खेलत खेलत हे, जुआ खेलत हे, दारू पियत हे, गांजा पियत हे, यहाँ तक कि जाके बड़े-बड़े क्लब में लड़की मन संग में डांस करत हे। ओला सब चीज के आदत हो गे, लत लग गे जी। आज ते नहीं रहे तोर घर में जी, तो मोर इज्जत पर हाथ डाले के प्रयास नहीं शांति, नहीं। मोर भाई, मोर भाई हर कम, मगर ऐसे दोष मत लगा ओकर ऊपर शांति। मैं मान सकत हूँ कि मोर भाई जुआ खेलत होही, ताश खेलत होही, दारू पियत होही, सिगरेट पियत होही, गुटखा खात होही, मगर अपन भाभी माँ के ऊपर ऐसे गलत निगाह नहीं। सुनत हस जी, अगर पैसा कौड़ी के मामला होतिस, जेवर गहना ओला चाहतिस तो जतना चाहतिस मैं दे देतेंव, लेकिन अपन इज्जत ला कैसे देतेंव मैं? हाँ, तोर भाई पूरा बदल गे जी। हे भगवान, हे विधाता, 10 साल हो गे मोर घर में आए शांति हे, मगर कोई बात झूठ नहीं बोलिस, न कभी ऐसे बात नहीं बोले हे कि मोर सूरज भाई के बारे में, मगर आज ऐसे बोलत हे। हे भगवान, मैं करों तो करों का? अगर बाई ला बोलत हों तो बाई नाराज होही, भाई ला बोलत हों तो भाई नाराज होही। हे विधाता, मोला कौन सा जगह में ला के खड़ा कर दे, जेमे मैं आज कोई भी रास्ता नहीं चुन सकत हों। फंसे हे विधाता, सगरो जगत। अगर तोला सच्चाई पता करना हे, तो अपन भाई ला खुद अपन सामने में बुला के ला, पूछ ले ओला कि का सही हे, का गलत हे, ते ह सही अउ गलत के निर्णय हो जाही। हाँ, मोर भाई ला एक बार जरूर पूछूं मैं, काबर कि मैं बचपन से अपन भाई ला जानथों, छोटे ले बड़े करे हूँ। सूरज। हाँ भैया। सूरज। हाँ भैया, ते आगे भैया। हाँ, मैं आगे मोर भाई। भैया। हाँ। पाँव परत हों। दूसरा मोर भाई। सूरज। हाँ भैया। मैं 2 महीना गांव से छोड़ के शहर का गेंव, ऐसे का बात होगे सूरज? सूरज, तैं तो मोर लक्ष्मण जैसे छोटे भाई अस, अनुज जैसे। सूरज, मैं तो विश्वास करके तोर ऊपर हर कार्यभार ल छोड़ के गे रहेंव सूरज, मगर आज तोर भाभी कहत हे ते का सच का सूरज? ए भैया, भाभी जेन बात बोलत हे ना, वो बिल्कुल झूठ बात हे भैया। का बोले तू, हाँ? हाँ भैया। ये बात झूठ हे। तोर भैया का बोलिस हे कि जाए से पहले ओकर ख्याल रखबे शांति के, बोलिस कि नहीं बोलिस? हाँ? तो तोला भी हाँ, आके एक लोटा पानी दे, एक थाली में सुंदर निकाल के खाना दे। त तोला पूछेंव, त का बोलेस ते? हाँ, भाभी, मैं तोला अपन जान से भी ज्यादा मया करथों, तोला जान से भी ज्यादा चाहथों कि बोलेस कि नहीं बोलेस? अउ का भरोसा चाही जी तोला, हाँ? चोर कभू बोले कि मैं चोरी करे हों कहिके? एकर मतलब खोटे चोरी। सही बोलथस शांति। जब मैं शहर से घर आत रहेंव, तो सूरज ते दौड़ते हुए कहाँ जात रहेस अउ बहुत गुस्सा में रहेस सूरज। ए भैया, मैं तोला का समझावों गा, तोला मैं का बतावों भैया? भाभी जतका सब बात बोलत हे ना, भाभी अपन बना के बात बोलत हे भैया, भाभी सरासर झूठ बोलत हे भैया। सूरज, मैं तो बचपन से ना तोर भाभी ला जानथों, जब से छोटे रहेस ना तब से जानथों तोर भाभी ला। तोर भाभी कभी आज तक झूठ नहीं बोले हे। लगथे शहर जाके तहीं अपन आदत ला बिगाड़ डरे हस। नहीं भैया। तोला शहर के रीति रिवाज अउ पानी ह हजम नी होथे लगथे। वाह सूरज वाह, मैं तो सोचे रहेंव कि मोर सूरज भाई ह मोर नाम ल गांव में, पूरा शहर में अउ देश में नाम ल रोशन करही। साथ साथ मोर बाबूजी, मोर माँ, जेन दुनिया में नहीं हे, तेकर नाम ल रोशन करही करके सोचे रहेंव। तोला छोटे ले बड़े करेंव। जेन समय तैं ना सूरज, जब चलना नहीं सीखे रहे ना, तो अपन उंगली पकड़ के तोला चलना सिखाएंव रे पागल। जेन समय ना तैं खाना खाए नहीं सीखे रहे ना, जेन समय मैं अपन हाथ से तोला खाना खिलाएंव। अउ आज अइसे मोड़ में मोला खड़ा कर दे कि मैं ए गांव में मुंह दिखाए के काबिल नहीं हों, ए दुनिया में मुंह दिखाए के काबिल नहीं छोड़े। मोर सर ला दुनिया वाला मन कोई नहीं झुका सकिस, मगर तैं आज मोर सर ला झुका दे। जेन भाभी माँ तोला अपन औलाद की तरह पालिस, जेन भाभी अपन बच्चा के, अपन औलाद के सुख नहीं पाइस, उही भाभी माँ तोला अपन बच्चा समझ के ए घर में पालिस, उही भाभी माँ के इज्जत में हाथ डाल। भैया। तोर जइसे भाई ला ना चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए। ए भैया, मैं कम से कम असलियत ला जाने के बाद। हाँ भैया। मैं तो सोच भैया, जिंदगी जब मैं मरहूँ, तोर भाई अइसे गलत काम में, तो मोर भाई मोला अग्नि दिही करके, मगर वो रिश्ता ला तैं जनम जनम के लिए खतम कर दे। वाह रे सूरज वाह, तोर जइसे भाई ला ना ए घर में रहे के कोई हक नहीं हे। तोला तो ए दुनिया में भी रहे के नहीं, ए घर में का, ए दुनिया से तोला। शांति। ए शांति। हाँ जी। ये तोर भाई अइसन गलत ही ना होना नहीं। अगर तैं भैया मोला जियत देखना चाहत हस ना, तो ए पापी ला ए घर से मोर नजर से दूर कर दे शांति। मैं एकर एक मिनट भी शकल देखना नहीं चाहूँ। सूरज, सूरज, तोला का बोले रे? हाँ, अगर तैं मोर बात मानबे सूरज, तोला राजा बना के रखहूँ, तोला कुछ भी तकलीफ नहीं देंव। लेकिन तैं मोर बात नहीं मानत हस सूरज, अभी भी समय हे, तैं मोर बात मान जाबे ना, तो मैं तोर भैया ल कुछ भी करके मना लूँ सूरज। ए भाभी, तैं मोर जान क्यों ना ले ले वो, लेकिन ये सूरज अइसे घिनौना हरकत नहीं कर सके भाभी। अच्छा। मोला माफ कर दे भाभी। तैं मोर बात नहीं मानस ना। मोला माफ कर दे। अरे कुत्ता, तोला ननपन से अपन हाथ से खाना खिलात हों, दूध पिलात हों, अउ आज तैं मोला मना करत हस, ठुकरात हस। तैं मोला ठुकरात हस। ये जतना पहिने हस ना, ये सब मोर कमाई के रे कुत्ता, मोर कमाई के। ये जतना लगथे तोला ऐशो आराम ना हजम नहीं होत हे। ऊपर। अपन औकात नहीं दिखाही ना, तो तोर आँखी नहीं खुले रे कुत्ता। निकाल दे सब कुछ। नहीं ना भाभी, नहीं भाभी। का बोले? मैं तोर का बिगाड़े हवों? मैं तोर कते जनम कइसे पाप कर डारे? अरे! तेकर कारण ते मोर भैया से बुरी। मैं तो नागिन हँव रे नागिन। अउ नागिन डसे बर ना कोनो जात सगा नहीं चिन्हे, ना बाप भाई नहीं चिन्हे। ते मोला नागिन के दर्जा देस ना। चल निकाल कुत्ता। एक भिखारी ना। एक भिखारी ले सब कुछ शोभा नहीं दे रे कुत्ता। गले में चांदी सोन चैन पहनबे, घड़ी पहनबे, मोबाइल पहनबे, ये सब कुछ तोला हंसी हंसी में बात बिगड़ गे, का गलती कर डारेंव वो। मया घलो ला तैं हा तोरे, का मैं तोर बिगाड़ेंव वो। मोर नाम होवन देते, पहचान होवन देते। मोर नाम होवन देते। अरे कुत्ता, अगर तोला तन में ढकना हे कपड़ा ना, पहले पेट ले, पहचान होवन देते। फेर कर देते बदनाम। ए भाभी मोर, कइसे होगे तैं बेवफा। हे ए भैया, तैं अइसे कइसे सोच सकथस गा कि ये तोर भाई सूरज अइसे घिनौना हरकत कर सकथे? ए भैया, मैं तो तोला अपन बाप अउ भाभी माँ ला माँ के दर्जा देथों ना भैया। अउ तैं अइसे कइसे सोच सकथस कि आज ये तोर भाई सूरज अइसे नीच हरकत कर सकथे? मैं तो तोला सोचे भी नहीं रहेंव रे। मगर वाह रे किस्मत, वाह रे सूरज। तैं तो ये भैया ला, भैया कहे के हक ला छीन डारे। नैया लगावे शीतल करबे। बीच मझधार मा फंसे। भैया के गोदी में बचपन बिताए ना, आज वो भैया तोर लिए जीवन भर के लिए मर गए। ठीक है भैया, तो भाभी के भड़कावा बात में आगे ना, आज तैं ये तोर सूरज ला, तैं आज ये तोर सूरज ला गलत नजर से देखे तो भैया। मोर सूरज, भैया। मोर सूरज तो नहीं रहि गिस आज। मैं देखत हूँ। काबर कि मोर कोनो पालन पोषण परवरिश में कमी पड़ गए रहिस होही। ए घर में तोला खाए बर, पिए बर, रहे बर कमी पड़ गए रहिस होही। वही नाम से आज तैं ए घर ला पूरा बंजर बना के छोड़ देस। नहीं भैया। कारण तोर वजह से पूरा, ओकर से कहत हों कि ये दुनिया बहुत बड़े हे। तोर भलाई वही में हे कि तैं मोर नजर से दूर हो जा अउ ये दुनिया में कहीं भी जी खा लेबे, मगर ये धनेश साहू के अंगना में कभी अपन शकल मत दिखाबे। आज से तोर भैया धनेश साहू मर गए। भैया। जनम देवैया दाई मर गे, लोरी कोन सुनाही मोला। सुत जा बेटा, सुत जा रे लाला। कोन कोरा बसवाही मोला। सुत जा बेटा, सुत जा रे लाला। कोन कोरा बसवाही मोला। मोला बता दे भाभी मोर का कसूर हे, मोला बता दे भाभी मोर का कसूर हे। कोनो ताना दे के सुनाथे, कोनो कहि के अनाथ रुवाथे। कोनो ताना दे के सुनाथे, कोनो कहि के अनाथ रुवाथे। दुनिया भर के तोला माँ कहिथे, महूँ ला तोर बेटा बना दे माँ। दुनिया भर के तोला माँ कहिथे, महूँ ला तोर बेटा बना दे माँ। मोला बता दे भाभी मोर का कसूर हे, मोला बता दे भाभी मोर का कसूर हे। जनम देवइया दाई मर गे, लोरी कोन सुनाही मोला। जनम देवइया दाई मर गे, लोरी कोन सुनाही मोला। सुत जा बेटा, सुत जा लाला, कोन कोरा बसवाही मोला। भूखन लाखन तैं हा रहिके, माई मोर खवावत वो। तैं हा भले रो रो रहि जावत, फेर मोला नइ रोवावत वो। आज घलो मैं रोवत हँव, रोवा जा मोर महतारी। तैं तो मिलके माटी मा, अउ कब आही मोर पारी। मोला बता दे भाभी मोर का कसूर हे, मोला बता दे भाभी मोर का कसूर हे। हे बाबा, हे भाभी वाह, अरे मैं तोर अइसन का बिगाड़ करे, अरे आज मैं तोर अइसन का पाप करे, क्या करे? मोला, मोर राम सही नहीं जाना। मोर स्वर्ग से मोर परिवार जन हंसत खेलत दुनिया ला। अच्छा, ए माटी मा मिला के रखे। अब मोला ये गाँव मा, ए शहर मा, ए जगह जगह, दर दर के ठोकर खाए बर मजबूर करके रखे भाभी। मैं आज ऐसा ऐसा काम आज करे रास्ता बिगाड़ के रखे। जन्नत होथे माँ के चरण मा, माता के भिखारन वो। जन्नत होथे माँ के चरण मा, माता के भिखारन वो। माता वाया होया ये बनिया फिर भूखन हो। मोर खातिर अनकान पूछे ले, मोर पीरा तोरे कब हे, तोर बिना वो मोर महतारी, बिनिया ला मोर तारी। हरनी संकट मोचन मा, तोर मया दुलार दे। तैं तो मिलगे माटी मा, महूँ ला तोर बेटा के प्यार दे। मोला बता दे भाभी मोर का कसूर हे, मोला बता दे भाभी मोर का कसूर हे। कोनो ताना दे के सुनाथे, कोनो कहि के अनाथ रोवाथे। कोनो ताना दे के सुनाथे, कोनो कहि के अनाथ रोवाथे। दे तोला माँ कहिथे, महूँ ला तोर बेटा बना दे। दे तोला माँ कहिथे, महूँ ला तोर बेटा बना दे माँ। मोला बता दे भाभी मोर का कसूर हे, मोला बता दे। हवे भाभी। देखत हस, ये कुत्ता ला बोले रहेंव कि आज के बाद ये गांव ते गांव, ये गांव के आसपास में नजर मत आबे, जहां भी जाबे जीबे खाबे, लेकिन मोर नजर के सामने में मत आबे कहिके। लेकिन मोरे गांव में ये गली गली भीख मांगत हे। गांव के मन देखही तो का बोलही? देख तो सरपंचिन के देवर गली गली भीख मांगत हे, अउ सरपंचिन अपन नाक ल ऊंच करके गली गली रेंगत हे कही। कस रे कुत्ता, तोला जीना खाना रहिस हे, त शहर से दूर जातेस, ये गांव से दूर जातेस, ये देश से दूर जातेस, लेकिन मोरे गांव में तोला भीख मांगना रहिस हे। हाँ? तोला तो बोले रहेंव राजा बना के रखहूं कहिके, लेकिन तोला नसीब नहीं, तोला भीख मांगना मंजूर रहिस हे। जब भीख मांगना मंजूर रहिस हे, त का मोरे गांव भीख मांगबे रे कुत्ता? अउ देख तो सरपंच ला, ओला बोलेंव कुछ टूटा फूटा बर्तन दे दे कहिके, त मोर दहेज के लोटा ला दे। अरे कुत्ता, ना तो ये भीख में तोर हक हे, ना ये लोटा में तोर हक हे, दे मोर लोटा ला। नहीं ना भाभी, नहीं ना भाभी, नहीं ना भाभी। अरे कुत्ता, ये मोर मायके के लोटा हे, ये लोटा में तोर कोई हक नहीं। अब आज के बाद सोच ले, अगर मोर नजर के सामने में आबे ना, त मोर से बुरा कोई नहीं हे रे कुत्ता। जहां भी जाबे, जीबे खाबे, लेकिन मोर नजर के सामने में आज के बाद कभी दोबारा मत आबे। बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, क्यों बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, क्यों बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, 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 ऊपर वाले। ऊपर वाले, ऊपर वाले। आई राम, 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 राम। सरी बिहनिया के निकले हे मौसी। आई, बड़े दाई हरे का या? आई, तहूँ आ हस दाई नाच देखे बर। आई, पाँव परत हँव वो। बने बने आ। बने बने कथों वो। बने बने। हाँ। कब के आ हस या? कइसे नी गोठियाय दई, लजाथे का? ये दाई का? आई, बड़े मन घलो का हे का या? आई, जोहार लागसी हो। का बतावँव भइया, सरी बिहनिया के निकले रथे गा। आई, हमर घर के ल कथों बड़े दाई, ओला थोरको संसो फिकर नइ रहय वो। रातो घर में का चीज हावे, का चीज नइ हे, एक दाना संसो फिकर नइ रहय। अउ बखानथों त मोला बखानत हे कथे, त अइसने में नइ बखानहूँ या। आज कन्हो आही ना, त देख लेबे, ओला अच्छा कछोरा ला भिड़हूँ अउ मच मच के, मच मच के, मच मच के झगड़ा लड़हूँ। हाँ। चल तो गा। ए गांव में आए रहेन, सुंदर छत्तीसगढ़ी ददरिया नाच पार्टी होथे कथे। अरे ओला देखत देखत अतेक बेर होगे, कोन जनी घर में गौटनिन का करत होही। वो तो मोर इंतजार में अतेक गुस्सा हो गे होही, मानो घरे ला नाक में उचा डरे होही। एक बार चिल्ला के देखथों। ए गौटनिन, ए मैना। का बताओं वो, हैं? ये गली भर में मिही एके झन डोकरी दाई होहूं दीदी, हैं? एक कनिक फइरका लोधा के जाबे, गड़ौना टूरा मन, ये डोकरी दाई, ये डोकरी दाई, ये डोकरी, हल्ला कान कर डरथे या। अरे जा रे गड़ौना। अरे कोन हों तेला सुन ले रे। तोला का आवाजो ह नी चिन्हात हे? आई, आज तो नाऊ ठाकुर आहूं केहे रिहिस या, हमर घर गौटिया के दाढ़ी बनाए बर। आई, मुहटी में पानी ला राखे हंव ठाकुर। हाँ, मैं नाऊ ठाकुर, तोर दाढ़ी रोखे ना। अरे गौटिया हरों रे। काय फोकटिया हरों कथे का या? अरे गौटिया रे, काला सुनथस रे भाई? हाय दाई, तोर बड़े बाबू हरे का बेटी? ये दाई मोर आ, ये दो पानी, ये दे, पाँव परत हों या। अइसने कोनो पाँव परथे रे? आई। अरे वइसने नी कहा, सरी चारी बदनामी ल तो मोर कर डारे। कइसे गोठियाथस जोड़ी? अच्छा। मैं हा बड़े दाई करा गे हंव, का कथंव जानथस? काय केहेस? आई, हमर नारी मन के धरम ए दाई, पति ह परमेश्वर होथे केहेंव या। अच्छा। अरे अइसन का होगे, घर में पहुंचे नी रहंव तोर भड़भड़ भड़भड़ चालू हो जाए रथे। ते ह मोला कथस या। मैं ह तोला अइसे कथंव। का कथस? सरी बिहनिया के निकले रथस राजा। हाँ, त कइसे होगे? तोला घर के संसो फिकर नइ रहय? घर के संसो फिकर? अरे घर में सबो चीज ह माढ़े हे, का चीज के तोला संसो फिकर होथे? आई, का चीज हे घर में वो? तोला पूछथंव मैं हा, बिना देखे सरी चीज ह हावे कहि देस। घर में नून हावे, तेल हावे, शक्कर हावे, चाउर हावे, दार हावे, नमक हावे, हल्दी मिर्चा हावे, काला देखेस तेला बता। ददा रे मेछरई, अतेक पन तोला देखे ल गे रहेंव, ते दिन मेछराय रहितेस ना, भगवान कसम अतेक टिंगटिंगात नइ रहितेस। अरे का चीज नइ हे रे? अरे गांव के गौटिया कहात लागे रजनीश बंजारे, हमर घर में जेला देखबे ते हमर घर में दार मांगे ल आथे, चाउर मांगे ल आथे, नून मांगे ल आथे, शक्कर ल मांगे ल आथे। अउ हमर घर में का चीज के कमी पर गे? का चीज के कमी कथस? मारो घरदानी लागथस तइसे लागथे वो, हैं? का बतांव मौसी, 12 साल होगे एकर घर में आय, हैं? एक ठक टूरी ल होही तन वा दांत ल खिसोर दे हे। कइसे, कइसे करथस? अरे तोला का चीज के चिंता फिकर हे तेला बता। का चीज के संसो फिकर हे? हैं? अभी तक तो होगे, 12-12 साल होगे, एक ठक लइका ला घलोक होगे। का ले हस मोर बर? हैं? का बतांव मौसी, हमर डोकरी दाई भइखई का किहिसे, जा बेटी, 15 एकड़ के जोतनदार हे, मार खाबे का दर्रा किसिया देखावत हंव। अच्छा, काहीं नइ ले हों ना? काला ले हस? ते नंदिया बइला कस चमकत हस ते काय रे? सरी चीज ले हमर मइके ला पहिन के आहन दीदी, त मार तीजा पोरा के नंदिया बइला कस मार दग दग, दग दग, दग दग दिखत हन दई। हैं? एक ताक के मुंदरी नी ले हे। ए डौका ए या? डौका हा? अच्छा। काला ले हस तेला बता, काला ले हस? मैं हा काला ले हंव? काला ले हस? मैं काहीच नइ ले हों ना। का ले हस तेला बता। अब तोला तो बताय चला ला। हाँ ले बता, महूं सुनहूं आज काला ले हस तेला। अरे एकेच कन लुगरा ल टांग तो। ये ले। अरे एक नहीं, दू नहीं, तीन तीन ठन साटी पहिने ते, तीन तीन ठन साटी कहाँ के रे? आहा, गजब मयारू कस लागथस। पूछत तेला बता। ए दे वो मौसी, देवारी तिहार नहाकथे तहन काय मानथे या? हैं? भाई दूज। भाई दूज में हमर पेट वाला सुरेन भैया घर गे हंव ना राखी बांधे बर, त ये दे 5000 पैसा पुरो के ए लच्छा ला 25,000 के ले हंव मौसी, त ए ह तो मोर मइके के होइस का या? ए ह तोर मइके के होइस ना? त कइसे? आ त वो कनिहा म करधन पहिने ते कहाँ के रे? आई, एला कथस या, ए तो मोर मइके के। अउ हाथ के चूरी ह? यहू मोर मइके के। कान के खिनवा ह? यहू मोर मइके के। अउ गला के हार ह? यहू मोर मइके के। अउ छुरा म चूरी पड़ाते ह? उहू मोर मइके। वहू तोर मइके के। तभे तो मैं कथंव, जब जब मैं फोन लगाथंव ना, त टूरी ह पढ़त हंव बाबू, लिखत हंव बाबू। एक दिन मोर संग नी गोठियाय, लेकिन एकर दई जब जब फोन लगाही, त आधा आधा घंटा ले, एक घंटा ले गोठियाथे। अउ आज तैं कहि देस ना, वो मइके के, वो सही में मइके के। त तिही त कहे रहेस वो, हई, किहिस कि नहीं किहिस बड़े दाई? घर में कोनो नहीं हे मैना, जा, हरू गरू होय बर मइके में जाबे किहिस, त मइके के होइस तो नहीं होइस, तेला बता तो। अरे मइके में हरू गरू होय जाबे केहेंव त का लइका ह, नोनी ह मइके के हो जाही? आई एक सुर्री म कहि पारेन दई। एक सुर्री म कहि पारेन। भारी कहाथस ते। काय बात हे तेला त बता वो। का बात हे कथस या? सरी बिहनिया के निकले रथस, घर के तोला संसो फिकर नइ रहय। अब मैं तोर सूट बूट ला देखथंव, तेहा काली भगत लहुटत हस का या? मार करिया करिया पहिरेस दई। अरे अंधियार में कोनो चिन्हे मत, पी खा के तेती हपट के गिर गुरा। हाँ, तभे त कहाथंव वो, देवारी के रावण ह इहाँ कारी दादर में कहाय। पहिरे हे डउका सूट बूट, अउ गली म छाती ल ताने, कइसे रेंगत मौसी, रावण कस। दन, दन। तोला ना, तोला तो मजा आथे गांव भर में, बस्ती भर में मोर चारी करई ह। हाँ, हमला तो बने लागथे। अपन पति गोठ ला नी गोठियाबो त काय दूसर के गोसइया गोठ अरे त काय बात होगे तेला त बता ददा, अतेक बेर ले उहीच बात में अटके हस। मैं तोला कथों या, 15 एकड़ खेत ला बो डारे हस। हाँ। घर में कमइया नहीं, एक झन कमइया राखे हस, तेकरो पता नहीं हे, कहाँ गे हे तेला त बता। तहूँ कइसे हस भई? अरे एक कन घर ले निकल जाथों, वो बोलो टूरा असन ला ते संभाल के नहीं रख सकस। आहा, अतका बड़ घर दुआर, अउ सरी खेत खार ला रपोट बटोर के राखे हंव, तब मैं ह मालकिन कहलात हंव, समझ गेस? अच्छा। तोरे असन लफंगा थोरे, पंचायती बुता ल धरे, रेंगे डउका पान खाय, हाँ। अरे ते का जानबे रे, अतेक कन मोर मुड़ में माथा में बोझा रथे, 10-10 ठन काम रथे। ओ टूरा ल ते एक झन संभाल नहीं सकस हे। मैं तो नहीं संभाल सकियों। अरे देखत रह, एक बार बुलात हों, अब एके बार में कइसे जगह में पहुंची। अच्छा, तोर बुलाय ले वो टूरा आ जाही? अरे एक बार चिल्लाय, तुरंत एकर बोलो बेटा पहुंच जाही। महूं देखथंव, कतका बानी वाला अउ कतका मेछा वाला डउका होबे नहीं, तोरो बानी राज देख लेथंव। अब मोरो बात ला सुन, महूं ये घर के मालकिन अंव। अच्छा। मोर बदौलत ते चलत हस, देखथंव वो टूरा कइसे आथे तेला। अतेक पन? हाँ। अरे चल देख लेथों महूं हा। अरे ये बेटा बोलो, अरे बोलो। नहीं बोलो। अरे बोलही ना, रुक ना, सुनेच नहीं हे। ए बोलो, अरे कहाँ हे? अरे बेटा। ये कइसे करथे रे टूरा रे, बेइज्जती करा दिही का? ए बोलो, अरे ये बेटा। होगे तोर शौक पूरा? अरे कहूँ गे होही, सुनत नहीं हे। आहा, अब मैं एक घांव चिल्लाहूं नहीं, एके घांव टूरा तोर आघू म आही। अच्छा, ले चल बला तो। बलावां? बला, देख लेथों, बला। आई बोलो बेटा, कहाँ हस रे? यहाँ दे कुर्सी में बइठे हों दाई वो। आ ले ले रे गड़ौना, आज तोर फोकला ला नहीं छड़ाहूं ना, मोरो नाम मैना नहीं, हाँ। आय बने लागी दाई, सेके हों त। चुप! भड़वा साले हो, भड़र भड़र बतात हो। चुप बे, चुप बे, चुप बे, चुप बे, भड़वा साले। उनो। You know मत कहे करबे, महाराजिन के डौका हो। साला बोइर गांव के। पात्रो। बोइर के डौका दिया रंग। बोइर के डौका। अरे बोइर के नाम नहीं लेने का रे। क्या रे? वो महाराज के नाम से मोर दिमाग खराब हो गया। तेरे को तकलीफ बहुत है रे। हाँ, तुमन कहाँ जात हो? तुमन जाव मत, एती ओती में चोर हो। तुमन ला सब ला चोरा के ले जाहूं, तुमन ला नहीं लेगों। मैं डोकरा डोकरा मन ला ज्यादा चोराथों। उनो, उनो। हमन ए क्षेत्र में दू झन चोर हन। एक झन हे रोंगो अउ एक झन हे बोलो। रोंगो मोर ममा हरे अउ बोलो ओकर भांचा हरे। ओह डोकरी डोकरी ल चोराथे अउ मैं हा डोकरा डोकरा ल चोराथों। हाँ, तुमन नी जानो डोकरा मन ला चुराए से काय फायदा हे तेला। डोकरा मन के एक्सपायर हो जाए रथे। कइसे चुप हो गे वो सुनका? नहीं जानो? डोकरा मन ह 60 साल के बाद कोई मतलब के नहीं हे। ओकरे सेती मैं डोकरा मन ला चोराथों अउ ओमन ला डीके हॉस्पिटल लेके ओकर ऑपरेशन करके ओकर किडनी ला बेचथों विदेश में। अंबानी कर बेचथों, तभे बेटा अभी बढ़ाए हे रेट ला। 350 करे हे रिचार्ज ल ते काय ओकरे सेती ने। घर के काम बुता करे बर जियान परत हे, अउ अंबानी के ददा बने बने फिरत हस रे। चल गड़ौना घर कोती आ। अलगहा मारथस वो पीछू कोत ला। एती आ, सोझ भाई घर में आ। जेती ल मारे के नी रहे, तेती ल मारथे। मैं तोला पूछथंव। पेट ला मारथस ते मारथस। ए बेचारा निर्दोष काय करत ही? गड़ौना नहीं तो। हाँ। कतका पुटुर, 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 जाओ, कैंची कस लूथंव तोर। मैं तोला पूछथंव रे। तोर लइका ल नी चोरांव दई, ते मत ले। नी चोरांव, मैं नी चोरांव। गड़ौना, सरी बिहनिया के घर ले निकले रेहेस, कहाँ गे रेहेस ते हा रे? मैं हा डोकरी दाई संग गोरसी में बइठे रहेंव वो। डोकरी दाई संग गोरसी में बइठे रहे? अंडा दे दे तिही सेवत रहेस का रे? वो सब चंचल ले आमलेट बन गे। गड़ौना। Uno, uno. अउ सुन तो, तोला का चीज के यूनियन में जोड़े हे कथे गा? ओकर भर मत नाम ले कर दाई। कइसे? अलकरहा बना दिस मोला वो। कइसे गा? साले ल मैं हा ओती ले आत रहेंव छुरा कोत ले। हाँ? एदे दादर गांव में तेह रंगधारा वाला मन सन गे रहे तिंचे वो। हाँ? उंचे के मन मोला देखिस। तहन कइसे होइस? चल ना रे कुत्ता, अइसे कथे। तोला किहिस हे, चल ना रे कुत्ता। हाँ। त मैं केहेंव, हमर दाई कुत्ती, हमर ददा बड़े गड़ौना। त महूं हरों बड़े कुत्ता, अइसे केहेंव। अब मोला लेगिस दाई। तहन? कुकुर मन के मीटिंग सकलाय रहे वो। त उहाँ ते का करे रे? उकर यूनियन बनत रहिस हे। आई? का यूनियन रे? कुकुर यूनियन। त ओमे तोर का बुता रथे बेटा? ओमन देखत रहिस हे। हाँ। एती खोजे, ओती खोजे, ओती खोजे। वहाँ पारसीनी गे रिहिस, जामली गे रिहिस, राजन मन के गाँव। हाँ। उंचो नहीं मिली। मैं रास्ता में भटकत भटकत आएंव। हाँ। मोला देख डरिस। हमन एती ओती खोजत हन, कहाँ खोजबो दादा? हमर गांव तो यहाँ बड़े कुत्ता पहुंच गे, अइसे कहिके वो। हाँ। मोला बना दिस ही बड़े कुत्ता हे कहिके अध्यक्ष। कुकुर यूनियन के अध्यक्ष। ते हरस रे। मैं हरों, मोर भारी सम्मान होय हे। अई, तोर कइसन स्वागत करिस बेटा? कुकुर मन ला छोड़। हाँ। गांव के मन मनमाने सम्मान। कइसे गा? इतना चप्पल में मरई मारिस, इतना चप्पल में मरई मारिस। हाँ। जेकर कर एक जोड़ी रहे, ते छुरा म जाके दू जोड़ी, तीन जोड़ी ले लेके लाय। इतना सम्मान करिस, इतना सम्मान करिस, मनमाने सम्मान दाई, मैं का बतावों। आई, तोर भारी मान सम्मान करिस बेटा। इतना स्वागत हे, मैं तो ट्रक में शेर भेज देंव सब चप्पल ला। सुन तो गा। हाँ? कइसे तोर स्वागत करिस बेटा? मार मार के वो। मार मार के? हाँ। अउ तोर काही नहीं करिस का? कुकुर मन भी करिस मनमाने। कइसे? ओमन मोला सिखोइस वो। कइसे बेटा? तहन ते कइसे करे गा? महूं अइसे करके वो। हाँ। तहन अइसे महूं हो गया, सूत गया दाई, अइसे वो, अइसे करके। हाँ। तहन दाई, मनमाने स्वागत ओमन करिस वो। कइसे गा? कुकुर, अउ ओकर घरवाली कुतनी। हाँ। अउ ओकर लइका पिचका मन वो। हाँ। चीरो बोरो मन हवो। कइसे करिस रे गड़ौना, बता? मनमाने चाट चाट। कस रे, तोर घर में काम बुता नहीं रे? वहाँ कुकुर मन करा चटवा जाए हस। एक नंबर लागथे दाई। एक नंबर लागथे दाई। तहू चटवाबे न वो, अच्छा। सुन, वइसने पंचायती बुता में नहीं जाऊं बेटा। ददा जाथे का वो? तोर ददा ला ज्यादा शौक रथे। ददा तो एक नंबर चाटही हो। हाँ, ओला लेके जाबे। ददा चटवाबे, गिजिर गिजिर मत करना जरा। अरे, हाँ। अतेक बेर होगे तोला आए। अउ बइठना वइठना नहीं हे, चुप खड़े रही। अरे, ते काय धरे हे ददा? अरे मैं काहीच नहीं धरे हूँ। मैं नहीं, एला डराथों भारी। कहाँ घूमत रहे तेला बता तो तें। हैं? कहाँ घूमत रहे? मैं डोकरी दाई सन गोरसी में बइठे रहेंव। गोरसी में बइठे रहे? छट्ठी घर में। अउ खेत खार ला कोन देखही रे? हैं? खेत खार ला कोन देखही? तोर दाई डौका। एला काबर फेंकथो रे तुमन? कइसे? अई? कहाँ गे रहे? खेत कोत तो गे रहेंव गो। खेत कोत गे रहे? हाँ। कइसे हे रे खेत खार मन? खेत खार हा। हाँ? खेत खार हा खेत में पड़े हे। अरे खेत खार हा त खेतेच में रही, धान पान मन कइसे हे? खेत में खड़े हे। ए बोलो। काय हे मोर दाई? खड़ा हो बेटा। तोरो खांगी हे। वाह। अरे तुमन ला खाली मोर ते हाँ, चुपचाप बइठ। तोला कहि देंव ना, चुप कर ले बइठ। हाँ, ओती जाते हैं दादा। मैं बइठों। हाँ, चल बइठ। ते दादा के ते समझाबे टूरा ला। ते बइठ कहि देंव ना। ते समझाबे। हाँ, मैं समझाहूँ। हाँ, ले समझा। चल बइठ। दाई के टैक्सी में चले करते, हाँ। सुन, सुन ना बेटा। हाँ। आई आज हमर घर तो नोनी अवइया हे रे। नोनी अवइया हे? हाँ बेटा। सही? हाँ। नोनी ओनी हावे नहीं? घर में? हाँ। राखे हाँ। राखे हाँ? हाँ। चल, चल, दाई, दाई, वो। कान में कस के पोरी बोल ना वो। काबर का? चुप, चुप बइठे रह। आगे से ऊ ना, पाछे से कू मत कर। ओ। का होगे तेला बताबे रे? चुप्पे बइठ। मैं 102 ल फोन लगात हूँ, नहीं मिलही त 108 ला फोन लगाहूँ, अउ नहीं मिलही त लक्षण मामा ल फोन लगाहूँ। मैं लगाहूँ। हाँ, अब इमरजेंसी में कइसे करहूँ? अउ ए दादा, एती आ तो, एती आ, ओला छोड़ के आए कर गा। अरे काय तेला बता। मैं नहीं धरे, वो राजेन हा भड़क जथे उसने में। हाँ, हाँ, राजेन के नाम से बाँचथों मैं। हाँ, दादा। हाँ। तेहा 12 नंबर के फटाका लाबे। काबर रे? हैं? काबर? दादा, दाई के मूड़ में फोड़बो का? खाली उल्टा पुल्टा। नोनी अवइया हे, नोनी, नोनी, नोनी। हैं? नोनी अवइया हे। अउ मैं पीपरहट्ठा रामायण लगाय ल जात हूँ युवराज साहू के। अरे नोनी त आत हे तब रामायण वामायण ला का करबे लगा के? सुन, सुन, चुपचाप रह, चुपचाप रह, कुछ मत बोल। आगे से ऊ ना, पाछे से कू मत, कुछ मत कर। हाँ, कुछ मत कर, कुछ मत कर। अब मैं जात हूँ ओनवा रबेली रंगधारा रोंगो घनश्याम पटेल के नाचा लगाय ला। हमर घर में छट्ठी हे ना, उंहचे लगाबो नाची कस के। अरे कइसे कइसे कथे वो तोर टूरा हा? हाँ, ते चुपचाप रह। काय के? अरे जा रे भइया, तोला जेव करना हे। एती आ तो दादा। हाँ। अउ ओमन आही तन कइसे वाला सोहर गाथे का, अंते तंते काहीं गड़बड़ हो जाही। अब तिही जानबे। नोनी के दादा आहे। नहीं चालू करन पाए तन साले फड़र फड़र चालू तुंहर मन के। उसने नहीं कहा। कइसे कथे त? दादा। हाँ। दिन बादर आवत हे, बदली छा गे हे गो। हाँ, त कइसे? अउ नौ ह घलो भागत हे, जनवरी आने वाला हे। हाँ। दिन बादर आवत हे, नौ ह घलो भागत हे, दिन बादर आवत हे, नौ ह घलो भागत हे। ए गा बबा, छोड़ तो। का रे? गुरु होही तइसे मोला लागत हे, गुरु होही तइसे मोला लागत हे, गुरु होही तइसे मोला लागत हे, गुरु होही तइसे मोला लागत हे। दिन बदर आवत हे ना, दिन बदर आवत हे ना, का होगे रे? गुड्डू होही तइसे मोला लागत हे, गुड्डू होही तइसे मोला लागत हे, गुड्डू होही तइसे मोला लागत हे, गुड्डू होही तइसे मोला लागत हे। अरे तिही बता वो, तिही बता। गुड्डू के पापा आहे। ते ते दिमाग खराब झन कर तो। हफर गेंव रे, मैं एक झन थोरे गाहूँ सोहर ला, तहूँ मन नी गाव, तहूँ मन नाचते, मन माने ते मुँह ला नचवात हो। अरे वइसने नहीं कहत रे। छट्ठी में आए हो कि कहाँ हो तुमन? हैं? नाचत देखे ला आए हो? सोहर मंगल गाते हो, मन माने नाचते कस के कुशल मंगल। अतेक बेर होगे। तोर दाई ल पूछ बने, काय कहत तेला? गुड्डू के दाई हा आहे। ए टूरा, हमर घर का होत रे? मारवा नाच लगा डरे, रमायण लगा डरे, 12 नंबर के छह छह ठक फटाका ल फोड़ डरे। अब कुकरी साग ला घलो खा डरे। देखा हस, हमर घर तो नहीं चले, हमन तो साहेब बंदगी वाली हन। भले अंडा भर ला खाथों का। हमन नहीं चले दादा। हम नहीं जानत हन, वो बोरसी हे, बोरी मोड़ में खाथस तेला। ये हाथ रे, हाथ कंठी पहिरे हन। ओला काट देथों, तहन खा लेबे। हाँ, हाँ। हाँ, नोनी अवइया हे वो। कोन नोनी रे? हैं? तोर नोनी वो। गड़ौना। तुमन ला देखथंव दोनों बाप बेटन ला, त मोला कइसे लागथे? कइसे लागथे वो? मैं हा गन्ना पेरे के मशीन आंव। ओती ले ओइरते जाहू। हाँ। ताने दिल गदगद, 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 गदगद होइते जाहू ना रे। मारथों नी चेथी ला। अब काला झांकथस रे? कइसे भसक गे रे? अरे गड़ौना। वहाती चल दिस का, ओती 2 बाई 2 कोच। वइसा नहीं कहंव बेटा। कइसे कथस वो? तोर बहिनी रानू अवइया हे गा। रानू? त? ए, रानू अवइया हे? हाँ बेटा, 12 बजे के बस स्टेशन में उतरे हे गा। त कब ले रानू नाम धर डरेस, ओकर पेड़ी नाम हरे का वो? त? हम तो चंदा नाम ला जानथन दाई। चंदा ह ओकर अइसने मुँह बोली नाम हे गा। मगर हम ह चंदा ला धरबो। चंदा नी कहय बेटा, रानू नाम हे गा। सुनत हस? घाम ला देखत हंव तो पंगपंगा जात हे गा। ए। हाय, मोर लइका खाए तो नी खाए, लाल भाजी कस ललिया जाही। त तैं काबर पिंवरी छुही कस हो जात हस? अरे गड़ौना, जा जल्दी जा, अउ मोर बेटी ला धर के घर में आ। हाँ, चंदा ला? हाव। नहीं आही तो ती ठंडा करूँ। अरे, तोला जब बने बने गोठियाथे तोर दई ह। रानू किहिस गो। मैं भुला जथों रानू। अब रानू ला तोर दई ह मयम कथे। हाँ वो। ते मैं मयम चंदा कथन। हाँ। लेकिन बेटी त मोरेच रे। तोरेच। हमरो हरे का हाथ। तोर बहिनी ए रे पगला। बहिनी ए। सुनत हस? हाँ। अरे वो ह बस स्टेशन में आए, अब्बड़ बेर होगे वोला। बिचारी असकटात होही। ते तोर तुरतुरी ला धरते अउ जल्दी जाते छुरा के बस स्टेशन में। अउ जल्दी से जल्दी हमर चंदा बेटी ला ते लेके आतेस। हाँ दादा, जात हूँ दादा। हाँ, जल्दी से जल्दी जा। अब ते ह घर जाबे हैं, अब कहीं मत जाबे। त घर ला छोड़ के ओमे कहाँ जाहूँ रे? बनगवा को झन जाबे कथों। मैं बनगवा कोती काय करहूँ? हैं? अउ ईश्वर साहू घर मत चल देबे कथों मैं। ओकर घर तो करपी में हे रे। करपी में, वो तो कहाथों, मंद पिए बर। या। त? मैं तोला मंद पिहा दिखथों नहीं? हाँ, बने थस। अरे, तइसे कर ना बेटा। कइसे करूँ? चंदा अब्बड़ बेर के देखत होही रे। मैं जात हूँ, हैं? हाँ, ते जल्दी जल्दी जा। चल जा, तोर मुख ला टार। या। दादा। हाँ। जाए बर जाबे। हाँ। मगर ट्रक में रता के झन मरबे। त का तोला वहाँ मैं ट्रक में कुदइया दिखथों? ऐ, ले जा, हैं? जा ना गा। अउ तोहला कहाथों सोज बजाव जल्दी जल्दी चंदा बेटी नान। हाँ, हाँ, सोज बजाहूँ, नहीं तो मुड़ी के भार। मैं घर में इंतजार करत हूँ। हाँ, हाँ। ले चल, ठीक है, मैं जाता। हाँ। हाँ। हाँ, सेटिंग सेटिंग मत करबे। फेर तो अब मैं नहीं रहंव, तन दई सन खुसुर मुसुर करथा, झगरा में जान डरे। त तोर दई संग नहीं गोठियाहूँ, त काकर संग गोठियाहूँ रे? गोठियाए बर गोठियाबे, मगर झगरा मत करबे, किली बिली, किली बिली। अरे नहीं करंव रे, नहीं करंव, ते जल्दी जल्दी जा तो। करबे नहीं, त ए दाई देखबे। काला देखहूँ रे? हैं? तुंहर खिड़की ल फोड़हूँ ए दारी। या। उतिल तन झांक के देखहूँ महूँ। आओ। त इसने करथे वो, नहीं रहबे तन हमर दई ल मनमाने झगरा करथे। अरे ते जा ना रे। कमती मारथे हमर दाई या, हाथी असन रिस अइसे। तोला के घर होगे कहा तो समझ नहीं आथे। जा तो। ते जा तो। हाँ। टुरमुर मया के रेलगाड़ी वही सन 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 चलत हे। टुरमुर मया के रेलगाड़ी वही सन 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 चलत हे। पहुंच गेंव रे। हबक ले, ये बस स्टेशन में बस मन कइसे नइ खड़े रे? वहाँ पैसेंजर मन मनमाने झन बइठे, वहाँ तो डोकरा कइसे घुस्सा मनमाने बीड़ी ल फूंकत हे। ये तो मत फूंक गो, कैंसर हे, सेहत के लिए हानिकारक। त भले मैं खा लेथंव गुटखा ल कभू कभू, तुमन मत खाए करो ना पिए करो। जिंदा